राम राम जी, गुड मॉर्निंग, आप सबका स्वागत है हमारा एक और नए व्लॉग में। उठ के नहा धो के हैं तैयार। अब दीपक का चला है, पर उनसे छोड़ गया वहाँ स्कूल में, उनसे तैयार भी है। उनसे रे, ओ ले स्कूल में तैयार बेटा, हैं? चल ना, बिस्कुट खा के चल लगी। और स्कूल में क्या ले जाएगी? ओए, बिस्कुट ले जाएगी। ठीक है, चल बेटा, छोड़ के आऊंगा स्कूल में, हैं? क्या खाओ सवेरे सवेरे? ओए, क्या खाओ है? बिस्कुट है? हैं? खा ले गोली। तेरी माँ तैयार है? उनसु तैयार स्कूल खातर। उसको बोतल में पानी घाल दे रहे थे, तैयार कर दे। वो आंदा मगर ले जाने को मिले। नो का मेरे पापा कल जाऊंगी। फिर उसने घाल दे, दुकान में बैठ से इतने। जाऊंगी, हाँ, घाल दे। या कहा मेरे पापा कल जाऊंगी मैं तो। ना। हैं? जोत तो ला दूंगा। तो जी भाई, यहाँ पर घरां चा चू पीण दीपक होर कानी तो आए थे। दीपक होर के भी आज मिस्त्री लग गए हैं, सामने सामने भी हेली थी, ठेका दे रख्या है। और फिर जो पिल्लर पालर है भर गए थे, तो कुणबा आले भी गांव वाले न्यू कहने लगे, भाई खामखाई राम ऊपर खड़े, राम बरस गया नहीं तो दिक्कत हो जाएगी। तो ये मिस्त्री तो अपना काम करे जाओगे, ठेका ही दे रही है, लगे रहोगे, ये भी ज़रूरी है। तो आज मिस्त्री लग गए हैं और आज सामने सामने हुई तो ये बाबा आए थे चा चू पीने, तो फिर चालें दीपक होर के। अपन जींद जाना पड़ गया था एयरपोर्ट में, मैं सांडू जींद जावा हाँ। एयरपोर्ट में काम सा है, और साल दिन और दीपक होर के बिजी थे। तो ये आधे घंटा काम है, आधे घंटे को जींद जाएगा ना काम करके, दोबारा फिर दीपक तो जावांगे, फिर जान लग रहे हैं जींद। हमें लगा अपना जींद जाएगा ना। पहुंच गया कोर्ट में, सांडू बाहर खड़ा बाइक ले। भीतर की करना था, 5-10 मिनट का काम था, गाड़ी की आरसी के बारे में कुछ काम है, तो 5-10 मिनट में वो काम करके फिर जावांगे वापस। तो भीतर जा कर आवां अपना काम आपा। कोर्ट में रहे थे, रेडी हो रहा लंच ही, बेरा नी कै बजे तक का लंच है, लंच खत्म होए पाछे फिर करके आवांगे अपना काम, फिर जावांगे घरां काम कूम करके ने। दीपक होर का खातर भी आज एक तो उसका पापा मृत्यु प्रमाण पत्र की वो करवाए गए थे मेडिकल में पहले में, फिर गए थे बैंक में भाई, उसके रिलेटेड कोई काम तो उसका पापा के रिलेटेड है, तो उसके भी आज वो दोनों तीनों काम करवाए कने। और मिस्त्री आंद हो रहा है, थोड़ी आन देख देख कने और फिर आए थे जींद। अरे वहाँ तो काम कर लेंगे, तो मिस्त्री लाग रहे हैं, उनके आपा देख देख लेंगे इतने। और तड़का सगारा आने लग जाएंगे, आज सत्रहवीं होगी, तो चाय पानी की और करवा देंगे उसकी। तो जी, इसी दुख में साथ देना चाहिए, कोई भी हो चाहे, खुशी में दो ना दो, मतलब दुख में गेल्या खड़े रहना चाहिए। तो इस बार दीपक होर पर दुख है, तो गेल्या खड़े हैं भाई, जमा दिल तै, और गेल्या ही रहांगे। सब कुछ हो गया, तारीफ करे, पहले झूले पाछे काम, सांडू फोन लग गया था, चीते टाइम लग गया। अरे, वो तो आधी मिनट काम था, लंच होया पाया, लंच ही खत्म होया था। चला करा, चाल भाई। काम जा रहे थे तामा? बांसवाड़ा। कौन के मर रहा था उड़े? उसकी मौसी। सोकाई बू की? अच्छा, अच्छा। मेरी बुआ आई थी रे। फिर फेटी गए, वहाँ बिग्गी भी, फिर बोले, एक दो दिन में आऊंगी रहने खातर तो। कहो तो थे आने की। और मैं क्या करे आया था मैं? धार भी काढ ले आए। अच्छा, ठीक से काढ ले आया। मेरा काका किधर गया? ए, उसमें करसी लाई, चूल्हा में आग पड़ी है, कदे बुझ गया। भीतर ही बांध आई मैं ने। और नील का तो मन दिन में करया था फोन, तेलू का आया था सच्चे फोन। न्यू पूछा था, नुला तेरा माँ कही गया ना, माँ भाई, नुला जाओ तू तड़कन, माँ भाई नील का फोन आया होगा। हाँ। मगर छुट्टी मिल जाए, नुला मिलेगी छुट्टी। मैं देखो भाई मिल भी सका है। नुला ठीक से भी छुट्टी मिल जाएगी तो, नहीं मिले तो फिर मैं जाऊंगा भाई सवेरे। हाँ। नुला ठीक से, मैं वो ले रहा फोन, मैं उस तरह फोन कर लिए। नुला मेरा भूंडा मुंह करा है। नहीं, बूढ़ा करा है। बूढ़ा ही तो, फिर मेरा ले रहा फोन तो। फोन तो ले रहा, फिर भूंडा मुंह करा है, बोल दे। फिर आज उन्होंने होता सीटी स्कैन होगी। और सीटी स्कैन हुई पाछे फिर मैं बताऊंगा डॉक्टर की कुछ रिपोर्ट आई, उसके हिसाब से फिर देखो भी। रहन दे। ये तो पित्त की थैली का ऑपरेशन बनागा। कौन कहा था? बेरा नहीं मन्ने। इब्बे तो उनकी दवाई चलेंगी, पहले वो ठीक होगा, सोई सुई उतरेंगी। डॉक्टर कह रहा उसकी दवाई दे दे भाई, सोई सुई उतरे, पाछे हट के ले आइयो, फिर ऑपरेशन कर देंगे। हाँ। पीत की थैली का नहीं, वो तो था। के? और वो पथरी को? हाँ, पथरियां ऑपरेशन फिर होगा वो तो। इब तो उसकी शुरू में उसकी दवाई देवेंगे जो गड़ रहा है, उसके हिसाब देखेंगे। नाली काट। स्कूल काम है, नाली मुंह दिखाना तो है, नाली तो कोन काटी है। स्कूल काम कर लिया इब। हाँ माने, क्या कर रहा है? क्या कर रहा है? नहाई थी आज मानी। इतनी कह दे, इधर डाटा काटा है। ना बेटी, डाटा नहीं काटना, लोट के पीना दूधू। लोट के पी ले। आए, नहाई थी आज, नहाई थी। नहाई। या न्यू बोली दादी लेगी कोनी, छोड़गी। भाई भी खड़ी थी। हैं? गाड़ी में भी। मानी, लेगी कोन दादी? पूरी गाड़ी टूटी डाट। मानी, दादी लेगी कोनी? पसीने आके देख दे। हैं? लेगी कोनी। लेगी तो नहीं। तो जी दीपक और ने रोटी राटी खुआ के ना, मिस्त्रियां का आजकल मिस्त्री काम करके फिर बताया गया थे भाई, थोड़ा घणा यूं कर दियो था, मैं माटी मुट्टी गेर दी थी। वा गड़वा गड़वे के ना, अरे भाई यहाँ पर करा, अरे खावांगे रोटी पानी, तो मिलांगे आपने खाना खुना खाने के बाद। तो जी फोन आया था मामा आला छोरा का, सीटी की रिपोर्ट आई होगी आज। तो उनती न्यू बताया भाई, जो कर इबे टाइम लगेगा इसके पैनक्रियाज ठीक होने में। अरे इस पर सूजन भी ना, इस पे निकाल सकते आपां। तो एक बार निकाल दिया तो खाट में बैठ जाएगा, दोबारा उठण भी नहीं पाओगा, घणी दिक्कत हो जाएगी। तो उसे निकालते तो हैं कोनी। और इब हो सके हो 10-15 दिन की दवाई दे दें भाई, दवाई दे पाछे इतना आराम हाँ पड़ेगा, फिर तम दिखा ले जियो। तो पथरी का ऑपरेशन भी कोन कर सकते उसके सूजन में, तो भी दिक्कत हो सके है। तो ये भाई है रिपोर्ट, बाकी न्यू रात ने बुलाया हूँ डॉक्टर ने, तो रात ने बताओगा, और 11 बजे ही मिला है डॉक्टर, तो फिर बताओगा डॉक्टर उसने भाई के कुछ दिक्कत है, क्यूकर के ठीक हो सके है। दवाइयाँ दे ठीक होगा तो कल ने छुट्टी मिल जाएगी भाई, दवाई घरा देंगे तो, और कब तक एडमिट रखेंगे, तो ये बताया होगा मामा वाला छोरा। आ लिया नील का फोन ना। न्यू बोल्या, इस पे ना तो इसकी काट सकते। डॉक्टर ने न्यू कहा भाई आज टेस्ट करे थे। जब काट दिया नहीं, काटे पाछे फिर वो कोनी होगा। खाटे बैठ जाएगा जमा, लिकड़न भी नहीं पाओगा। फिर के ला ये? ये वैसे तो वहाँ 10-15 दिन की दवाई देंगे। भाई, तम इतना घरा दवाई दे लियो, फिर हट के ले आइए, फिर टेस्ट फिर करना देख लेंगे, भाई, आरामदारी पड़ी है, कितनी की पड़ी है। फिर उसके हिसाब से देखेंगे। हम ऑपरेशन ऑपरेशन तो डॉक्टर ने हटिया था भाई, ऑपरेशन कर दिया नहीं तो मैं खाटे बैठ गया एकदम। भाई, ना तो उम्र है, और फिर कमजोर हो रहा। ऑपरेशन थोड़े बन लिए, सारा इकट्ठा पड़ा है तो डेढ़ जमा। और या थमे है सारा थमे। इसी के बेरा थमन का, या तो जमा दिखा है। थम देखो नहीं सारा दिन। हैं? तड़के लकड़ी दी करते हैं। और ये बड़ी है। जब की गई हुई। और? जो वो है। हाँ। हाँ, ये बड़ी है। किसके जा रही थी? किसके जा रही थी? ये ढेर का। हैं? प्रदीप बोल रहा है। ले। ए बेबे। सुकुला काम कर लिया। ना, इसकी दादी है कि इसकी पोती है कि दादी की, तू मेरे तो रह जे, मेरे तो रह जे दादी की। बस। दादी की पोती है कि वो को बैठन देवा। स्कूल का तड़का ही। ले यार, न्यू कहूंगी मैं बैठूंगी। बेबे न्यू नहीं। बेटा, हैं? ना बेटा, वो देख, न्यू बता भी एक बार मानी। हैं मानी? अच्छा, कोकी। कोकी। हैं, कुण पिया कर कोकी, न्यू बता भी। कुण पिया कर कोकी? कोकी कुण पिया कर अपने? दादी। किसकी है तू, न्यू बताइए एक भाई। तू किसकी है? किसकी है तू? तेरे पापा के नाम है? या छोटी की तो कहना, तू किसकी है? किसकी है तू? प्रमोद की। छोटी की। कहना छोटी की तम दो। ये दादा के नाम है। सारा भी हम जाने कौन बता दी। एक ही मुंह में ना दिया करो कि मैं आगड़े तेरे पापा ने आ नहीं दिखाओ। मगर नहीं आया। खा गया रोटी। खा गया। ईब कौन तारणा? मैं तो नहीं आंदा भाई। मैं तो भी चले हैं, सुन ला क्या? अरे यार, स्कूल का काम क्या करूंगी? सुबेरे कर लिए बेटा। करवाया। ये तो तेरा नींद चढ़ रही है। नींद चढ़ रही है ना, तार दी यही भी आ। आ, मेरी रोटी पाणी खा के कर लिया अपन सोण की तैयारी। आज का व्लॉग अपना अड़े खत्म हुआ है। और दीपक और का मिस्त्री जी आज लाए गए हैं, डीपीसी कर दी आज। डीपीसी कल कंप्लीट हो लिया आज उनकी, नीम नाम खोद गए। और बाकी दीपक और सारे ठीक हैं जी। देखो दुखी तो हैं, फिर ठीक हैं। ये परसों का भी राम है, दीपक वाला छोरा, वो भी ठीक है। तो आप पूछो थे भाई, तेरहवीं कद की है? तो तेरहवीं बे तो जी कई दिन में है, बे कोनी, 5-7 दिन बाद है। और आप बोलो थे भाई, आपकी वाइफ? तो जी मेरी शादी नहीं हो रही है। तो दीपक और के बारे में बहुत कमेंट थे भाई, ठीक है, क्यूकर हैं, प्रीति ठीक है? प्रीति भी ठीक है, इब राम है, दीपक का भी राम है। तो जी तो रोज के दिन पुराने होंदे जाओगे, तो जी थोड़ी वो तो संभलना तो पड़ेगा। और अर्षित का भी ठीक हो गया है। और जी आप सब ते एक और रिक्वेस्ट है, मेरी इंस्टा आईडी है शायर HR 31 आला का नाम तै, तो शायरी वगैरह है उस पर, और डिस्क्रिप्शन में मैं डाल भी दूंगा लिंक। तो जी शायर ने जमा रिक्वेस्ट है, उसती जरूर फॉलो करियो। और गुड नाइट, राम राम, बाय बाय सबने।